कहूँ एक कन पल्लू खुलिस, ते मोर मेछा दिख जाही। भोलेनाथ दांत में इतना चाबे रहा, इतना चाबे रहा, कन्हैया गोल गोल घूम के देखिस, फेर मुंह नहीं दिखिस गा। किहिस अइसन में नहीं बने, तब का करों? जादू करिस कइसना, मोहनी भरे जब बांसुरी बाजे, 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 ओ सुध बुध खो के भोला नाचे, सुध बुध खो के भोला नाचे, भोला नाचे जी, भोला नाचे, भोला नाचे जी। जब भगवान के मोहनी भरे बांसुरी बाजिस, सुध बुध खुला गे, जब बिधुन होके नाचिस, खुल गे पोल, गिर गे हावे साड़ी हो। ओ लुगरा पाटक सहा नहीं हे। माता पार्वती के नजर पड़ गे, इशारा करके कहा हे, बने देख। माता, माता के हम पीछू पीछू आगे भैया, तब वो बोले नाच कहा कि कहू गोल घूमे अउ लुगरा फेंका गे। खुल गे पोल, गिर गे हावे साड़ी हो, आज रासे में आए, आज रासे में आए, बन के नारी जटाधारी हो, आज रासे में आए, आज रासे में आए, आज रासे में आए, आज रासे में आए। बोलो गोपेश्वर नाथ महादेव की जय। कोई दिन ले एक ठन नाम पड़िस ओकर गोपेश्वर नाथ। तो महादेव अइसन हे जे भगवान बर का नहीं बने यार। आज सरजू नदी के किनारे बइठे बहिनी हो। बड़े बिहनिया ले माता मन, बहिनी मन सरजू नदी किनारे नहाए बर जाय, तब ओकर चेला बने रहय काग भुसुंडी हा, भुसुंडी दत्त ब्राह्मण, अउ शंकर जी बने रहय शंकर दत्त ब्राह्मण। काशी लाहे, इतना प्रचार करे, शहर में पहली बार, शहर में पहली बार हाथ देखाओ, भाग बनाओ, हाथ देखाओ, भाग बनाओ। इतना बोले, इतना बोले, माता मन नहाए गे रहय। वो का कथे यार, धुनी रमा हे यार। ओ लगर लगर के नहात रहय। माता मन के लगरई के मारे टाइल्स उतार देथे। ओ, साबुन रहय, झन रहय, खपरई ल भूल जथे गा। अइसने वहू मन सरजू नदी में नहात रहय, ते मन देखे, पहली बार, पहली बार कथे बहिनी। वो चेला तीर में आय, एक बार हाथ ल देखवा ले वो, एक बार तोर भविष्य ला चिन्हवा ले वो। माता मन सुने, दुनिया में कोन ला अपन अपन भविष्य जाने के चिंता नहीं होही गा। हव, विशेषकर महतारी मन जल्दी वो भटरी मनाथे। जय हो गौंटनी, जय हो, जय हो। अन्न धन भंडार भरे, जुग जुग जियो। दू ठन कुछ किहिस, तहन भटरी मन के गोठ बड़ सुहाथे। महतारी मन जल्दी उकर मया म आ जथे। भोलेनाथ घलो अलवा जलवा नोहे बहिनी हो। तुम त्रिभुवन गुरु वेद बखाना, भाविहु मैं सकहि त्रिपुरारी। आज साक्षात महादेव ज्योतिषाचार्य बने हे। एकर मतलब ज्योतिष मन के, भटरी मन के चक्कर में मत आए करो, अइसे कहत हंव त गलत हे, नहीं कहत हंव। आज भटरी बन के, ज्योतिष बन के नकली मन घूमत हे, असली मन ला ताय जरूरत नहीं हे। मैं तुमन ला इसने बता दूं, वो चार पांच ठन चीज ला, जेमन नहीं आहे, तेल काली बर 100 रुपया मांग सकत हो तुमन। बताओ, तोल कहीं चीज नहीं आय तभो ले अच्छा हाथ ला धर ले, डॉक्टर मन धर रथे, देखबे। नहीं आही तब वो बन जाही। अबे जल्दी काय कर, घर जा गुरुदेव। हमर घर जाए बर नहीं गा। अब तो आएगा तो एक आध गाना ज्यादा हमारे घर। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। बोलो सीताराम भगवान की जय। आवा भगवत कथा के प्रेमी आदरणीय बड़े भैया वैद्य जितेंद्र वर्मा जी, समस्त परिवार, पता आर्य नगर, कोहका भिलाई, जिला दुर्ग, छत्तीसगढ़। आप सबके पड़ोसी हे। जब कभी जरूरत पड़े, कोई मुसीबत हो, तो हमर वैद्यराज जितेंद्र वर्मा से संपर्क करना। संगे संग विवेक and Kanchi digital video shooting एवं फोटोग्राफी, आप संपर्क कर सकथो भैया मन। 220 रुपया के श्रद्धा सुमन प्रभु चरण में समर्पित करे हे। एक बार ताली के साथ आदरणीय वर्मा जी के समस्त परिवार ला आशीर्वाद मिले, भगवान सदा अपन छत्र छांव बनाए रखे। संगे संग मनोहर लाल वर्मा जी और प्रमीला बाई वर्मा जी ग्राम चांदगढ़ी से 100 रुपया के श्रद्धा सुमन समर्पित करे हे। भगवान सदा मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी कुटुंब परिवार ला सुखमय जीवन दे। बोलो सीताराम भगवान की जय। आवा कथा में बहुत जल्दी पुरोत हो। भगवान शंकर के मुलाकात राम जी से करावन। आज महादेव हे तेन ज्योतिष बने हे। मैं आप ला ये बताना चाहत हूँ कि ज्योतिष बने के कुछ फार्मूला हे। सबसे पहली कुछ नहीं जाना तभो ले हाथ कइसे धर रहा। डॉक्टर मन कइसे करत हे, वो असली वैद ला नहीं कहा, अइसे धर रही। अउ तोला पूछी, नाक पुलुल पुलुल करत हे, रसरसहा लागत, त ते काबर हाथ ला धरे हो? सही नो बताही। ओइसने ते नहीं जानत तभो ले अइसे धर रहा। अब भारी पढ़त हस तइसे पढ़, ओकर बाद ओहो, ओहो कि पहली बोलते बचपन में एक बार गिरे रहे। अइसे कोन नहीं गिरे होही कथू बचपन में। हव, हाथ देखे के तरीका हे बहिनी हो। सगा मन कर देखू, 100-100 रुपया ले लू, अइसे देख। बचपन में एक घाव गिरे रहे तनो कही, सुरता नहीं आत। हाँ, एक घाव दाई कहे रहिस, अउ तरहज गिर रहिस कहिके। अब वो गिरे चला में खटिया ल गिरे, फिर साइकिल ले गिरे, आखिरी में फटफटी ल गिरे। दूसरा में फेर बोल, पइसा आवत लेकिन तुंहर घर रुकत नहीं हे। अउ दुनिया में से ये बीमारी कोई नहीं हे वाला बात नहीं, वो सबके ही बीमारी। तोर खाता में 1000 आ गे, ओकर ले पहिली ते 1500 फेरन लवली चुपट डरे हस, त बाँची हो। घर घर के कहानी हे भैया हो। जतका आवक ओकर ले जादा जावक। कई ठन मोबाइल, कई ठन कूलर, फ्रिज। अभी जतका घर के बिजली बिल हे तेला जोड़ लू। पहिली कूलर पंखा नहीं रहय, बिजली बिल से बचत। आदमी चैन से सुते बहुत समय में। घरों घर में फ्रिज, रंग रंग के मोबाइल, हमर कर इतना खर्चा बढ़ गे हे, पइसा आवत हे ते भर दिखथे, लेकिन ओकर रास्ता पहिली बन गे हे। सबके ही बीमारी हे बहिनी हो, तुंहर घर पइसा आथे, लेकिन ठहरत नहीं हे, ओम दू झन हे, अइसे कहि देव। दू झन हे। तहान ओ गिरहा टोरवाए बर शुरू। तीसरा बीमारी बता दे, तोर स्वास्थ्य लेके कुछ पेट में गड़बड़ हे। अब ते सरी दवाई छिताए वाला खा हस, त पेट ह गुड़गुड़ गुड़गुड़ नइ करही। इहाँ गैस में रांध के खात हस, त पेट में गैस नइ होही। सज्जनों, पहिली के महतारी मन अइसे नव नव के पिसान चाउर कनकी मन ला पीसे, त ओकर कनिहा मजबूत, हाथ मजबूत, पेट के पाचन तंत्र मजबूत, ददर ददर के कमाए। अब के मन सब झन सुविधा हो गे, तुहर हमर सबके बात हे बहिनी हो, सबके पेट में खराबी। और एक ठन पेट के खराब होना पूरा शरीर के बीमारी के कारण हे। चौथा म बता दे, ते सब बर भलाई करथस, लेकिन दुनिया तोला अभी तक नहीं समझे। आदमी दुनिया में सबसे अपन आप भला स्मार्ट समझथे, त सब ला गधा समझथे। हव, अपन से अक्कल वाला दुनिया में कोई नहीं समझे ओमन। ये चार ठन बता दे, आदमी तोर दीवाना हो जाही। सही बात हे भाई। सब झन भोलेनाथ कर जाए, त भोलेनाथ हलवा जलवा वाला नो हे, वो सहित के वाला हे। तोर ददा के फलाना नाम, तोर बबा के फलाना नाम, तोर तीन झन टूरा, एक झन टूरी कहे नहीं, तो मन भोलन के पाँव परे, हे भगवान, मोर बेटी। तोर बेटी के चिंता मत करो, मास्टरे मिलही ओला, वो खुश। इतना हाथ के खाए बर जाए, सरजू नदी में नहाए जाए, ते लोग नान चा भर रहे, कार घुसुंडी ते बलाक लेके चलना वो, एको पैसा नहीं लेके आए तन, फोकट में कोन हाथ देखाए बर नहीं जाए। कइयो झन के हाथ देखत हे, चर्चा फैल गे अयोध्या भर। जे कभू सरजू नदी में नहाए ल नइ जाए, ते मन अपन लइका ल धर धर के लेगे, चल न टूरा। वो कहे, मैं जाहूं तहां नहाबे, लइका मन ला देखबे, जाड़ के दिन में कइसे नहाथे ते। अपन ददा सन जाही ले देके, काबर चुप फुरुंग ले बोर अइसे निकाल वाले। अउ कहूं महतारी के पाला पड़ गे, हाथ अइसे धर रही अंगरी, ये सी। ओ टूरा मन नहीं, कभू नइ जाए दाई सन नहाए बर। अउ कहूं हाथ छूट गे, त आधा गेजरा लगे रही, पल्ला भागी हो। तो लइका मन नहाए ल नइ जाए, ते मन ला गिल्लात लेगे रहे, चल न रे, चल न रे। जाके देखे, हमरो पारी आ जतिस का। लइका मन के पूरा 16 आना सच बताए बहिनी हो। लेकिन ये हाथ देखना उद्देश्य नो हे। काल भुसुंडी ल कहे, कुछ जादू कर छेला। ओमन पूछे, का देन महाराज? ओमन कहे, कुछ नहीं चाहिए, हमर मन के लिए कुछ काम बताओ। हमर राजभवन में जाना चाहथन। एक झन किहिस, वही रात रही, तिही हा कौशल्या सन में रथे, ओकर दासी हे महाराज। किहिस, जाओ तुमन सब, एको पैसा नहीं लागे किहिस। अब वो नहीं तहान ओला किहिस, दाई, हाथ देखा ले, जीवन में पहली बार तोर बबा के नाम, तोर ददा के नाम, तोर फलाना गोत, तेकर पहली तो रहू, अइसे कि सब ला बताइस नी लाइन से, ओ किहिस, सही बात हे दई। पांव पर के किहिस, का देव महाराज? ओ किहिस, मोर कुछ नहीं चाहिए, ते जेन रानी कर जाथस, उहिचे हमर मन के एंट्री करा देते, हाथ दे दूती कहाँ हन किहिस। ओ किहिस, महाराज, हलवा जलवा नहीं हे, लेकिन मैं प्रयास करत हूं। नहा खोर के जाके मैया कौशल्या कर किहिस, दाई, ए दाई, एक ठन बात ले कहूं। अवध एक आगमी आयो, अवध एक आगमी आयो। एक अइसन अगम ज्ञानी आहे महतारी। सब गुण गण, सबके गुण ला, सब चीज ला बता देथे। अब ये बात बहुत परिचय पायो आगमी एक अवध में आयो, अवध एक आगमी आयो। एक बार राम लला ला देखा देते दाई। कौशल्या किहिस, देख कोई मत जाने, घर के पीछू डहन ले लाबे किहिस, जा। वो दौड़े दौड़े गिस गा। बड़ो बूढ़ो प्रामाणिक ब्राह्मण, शंकर नाम सुहायो। ए ब्राह्मण देव, देवता, भाग खुल गए विप्रवर चलो आज हमारे साथ, राजमहल में देखिए श्री रामचंद्र का हाथ। चल महाराज, आज भाग खुल गे, उत्ता धुर्रा, जल्दी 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 आइस अउ आके पीछू गेट डहन ले, तब वो पीछू डहन घलो खड़े रहे वो, अंदर से कोई बाहर न जा सके, बाहर से कोई अंदर न आ सके। ए सावधान, कहाँ जात हो? तब किहिस हे, हमन ज्योतिष अन, अलवा जलवा मत समझ। त कइसे करूँ? हाथ देखहूँ, कौशल्या मैया बुलाए, हाथ कोन देखथे किहिस? त वो नानचन काग भुसुंडी ह हाथ देखइया, किहिस हाथ देखथे? पहरादार मन किहिस हाथ देखइया अंदर जाही ते रुक, बूढ़ा डोकरा। अतका सुनिस तहन काग भुसुंडी एकदम मिसरात रहय, बाबा ताय ताय किहिस। गुरुजी कथे, मोरे सना हा, अब आज तोर भाग खुल गे रे। ते ह मोला टांय टांय कहत हस, पहरादार ला किहिस हे बाबा, चेला ह हाथ देखथे, लेकिन फल का होथे तेल नइ जाने। रेखा देखत शिष्य है, ये रेखा भर ला देखथे, मोला इशारा बताथे, काबर मैं सियान हो गे हंव। तब फल ल मैं बतात हंव, काज बनय नहीं जुगल बिन, करो न आपै रोस। रेखा देखत शिष्य है, मैं बरनत गुण दोष। ये ह देखथे, मैं ओकर फल बतात हंव। चल दुनों झन किहिस भीतरी म गिस, मैया कौशल्या बढ़िया बइठारिस, आदर सत्कार करिस ब्राह्मण देवता मन के। चरण पखारिस, लान के बालक राम ला मैया कौशल्या जब लात हे महतारी हो, कतका तड़पत रहिन भोलेनाथ जेकर दर्शन बर। आज वो राम लला सामने हे मैया कौशल्या के पास, देखिन ते आंखी कान बंद, समाधि लग गे। काग भुसुंडी ल किहिस, हे बाबा, देख, ई हरे राम, एकर हाथ ला देख। ओ हाथ ला देखत हे, हाथ ला धरे हे त हाथे ल धरे हे, ए आगू म खड़े हे त खड़ेच हे। कौशल्या काहे मन कइसे करथे, मुचु इसने करे, उहां त इसना कहीं नइ करे, त कोन ला लान ले हस दुख खाही काहे? अतका बेर ले मन खड़े हे त खड़ेच हे। ए बाबा, कुछ बोलबे? भोलेनाथ किहिस, शिष्य ल कुछ समझ नइ आथे, काबर ये बालक अद्भुत हे। एकर हाथ, ये हाथ नो हे, जब एकर जनम रिहिस तब चार हाथ रिहिस हे। भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। कहत ये देखिन, ये तो अद्भुत बालक हे। भूषण वनमाला नयन विशाला निज आयुध भुज चारि। ये असली हाथ नो हे, तेकर सेती समझ नइ आथे। माता कौशल्या किहिस, बाप रे, एला तो मोर अलावा कोई नइ जाने। ये जरूर कोई पहुंचे हुए महात्मा हे। महाराज के गोदी म दे दिस। आज भोलेनाथ पइस किहिस, दाई, हाथ समझ म नइ आथे, पांव के रेखा देखा। तो सबके भाग्य तीन जगह लिखाथे बहिनी वो। सबसे पहिली हाथ में, हाथ में लिखे के बाद ओकर भाग्य ल पांव म लिखथे कथे, ओकर बाद माथ में। अब ये प्रमाण तीनों ठन मानस में मिलही। हाथ में लिखे के बाद पांव म काबर लिखथे? तो ब्रह्मा जी किहिस कथे, कस महाराज, एक जगह लिख डरे, रही रही के लिखे के बूता करत हस, काबर लिखत हो पांव में? ब्रह्मा किहिस कथे, देख जी, कई झन के भगवान ना करे, लेकिन हाथ ह कहूं गायब होगे, कटा गे, तब वो भाग्य देखइया मन का देखही, तब पांव म लिखथों। अच्छा, तब पांव ह घलो कटा जही त ओकर बर माथ में लिखथों, त माथ घलो कटा जही त, तो किहिस माथ कटा जही तहन अउ कहां भाग्य बांचही रे, सबो सिरा गे। त तीन जगह भाग्य सबके लिखाथे। अउ देखने वाला मन, पढ़ने वाला मन पढ़ लेथे, कोई ला पूछे के जरूरत नहीं, जे सच्चा जानकार होथे। माता पार्वती के जन्म के समय और विश्व मोहनी ला देखे के समय, नारद के दोनों के देखे के दृष्टि देखना, जो विधि लिखा लीला। तो वो समय माथ ला देखे रहिसे। अब आओ, भोलेनाथ रहत हे, पाँव धर लिस, अब माथ में टेका टेका के रगड़त हे। माता कौशल्या कहे, कइसे करथस महाराज? कहे, दाई, पाँव के रेखा बने उभरे नइ हे, त मोर माथ के रेखा सन एकर कनेक्शन जोड़त हों करेंट के, कहे। अब वो भोलेनाथ धन्य भगवान, अस पाँव परत हे, अस पाँव परत हे। पाँव पर के किहिस, आज धन्य हो गेंव प्रभु, तोर दर्शन हो गे, तोर परसन हो गे। यदि ते कहूँ खिड़की लिही कर झंकवा दे रहते, ततका सुख नी पाए रहते। अब एक कथा एक ही संदेश देथे बहिनी हो। जब भोलेनाथ ला मदारी समझ के धक्का मार के खेदारिस त कतका दुख होइस वो। लेकिन दुनिया में जो भी होथे, जो भी होथे, वो अच्छा बर होथे यार। मैं कहना चाहत हूँ, ये प्रमाण हे। हमर तुँहर जीवन में जब दुख आथे ना, त हिम्मत मत हारना, संयम रखना कि जो होथे अच्छा बर होथे। अकबर अउ बीरबल जात रहय नदिया तीर में, देखिस गन्ना लागे रहय। बीरबल ल पूछिस राजा, "ए काय गन्ना हे महाराज, ए का काम आथे?" "एकरे गुर बनथे, दांत वाला मन रस पीथे, चुहकथे, जात लाबे।" किहिस, हाथ टोर के लइस, "एला कइसे करों?" अब राजा ल कइसे बताय गा, दांत में चाब के छील पहिली किहिस, छीलिस तो पूरा राजा के हाथ कटा गे कुसियार में। अतका लहू आत देखिस तहन बीरबल कहि दिस, "जो होता है अच्छा के लिए होता है।" अब राजा कर कबे बाँचबे, तुरंत जेल में डालो रे किहिस, बीरबल ला जेल में डाल दिस, हाथ में पट्टी करइस। राजा शिकार खेले बर गिस, भील मन पकड़ लिस सज्जनों। वो हालांकि वो राजा हे, लेकिन टेंशन में गे रहय, कोई नहीं ले गे रहय। भील मन पकड़ लिस, अपन देवी में बलि दे बर सुताय रहय, तलवार लेके उठाय रहय, ओकर मुखिया आगे, "रुको, रुको, हमर देवी में घउहा वाला नहीं चढ़े, एकर हाथ में पट्टी बंधा हे, एला तो बलि देत नहीं बने, छोड़ो" किहिस। अब बलि देत नहीं बने, छोड़ो किहिस, तहन राजा कथे, "जो होता है अच्छा के लिए होता है।" मोर हाथ नहीं कटाय रहतिस, पट्टी नहीं बंधाय रहतिस, ते घेंच कटाय रहतिस। अइस बीरबल ला किहिस, "बीरबल, जो होता है अच्छा के लिए होता है," के ते मोला समझ आ गे, लेकिन तोर समझ नहीं हे। 2 दिन ले जेल में धंधास, मच्छर चाबत, तोला का अच्छा होइस? बीरबल कथे, "महाराज, मैं तोर मंत्री हूँ, ते जिहाँ जाबे तिहाँ मैं जाहूँ, तोर हाथ में पट्टी बंधा हे त ते ह बाँच जते अउ जेल में नहीं रहते त मोरे घेंच कटा देते।" जो होता है अच्छा के लिए होता है। दुनिया में विश्वास रखना बहिनी हो, कोई भी सोना गला के नेकलेस अपने अपन नहीं बने। पहिली हथौड़ी में पिटाथे, आगी में जलथे, छीनी में कटाथे। खिनवा, सिंगार, बिना तपे दुनिया में कोई सिंगार नहीं बने। अब आप ये दुनिया के सिंगार हो तो आप ला भी तपना पड़ही, दुख के आगी में, तपस्या के आगी में। त अतका याद रखना कि जब जीवन में दुख आए, जो होता है अच्छा के लिए होता है, ओकर परिणाम जरूर अच्छा रही एक दिन। आज महादेव किहिस, यदि ते खिड़की ल झांकवा के दर्शन दे देते, ते सुख नहीं पातेंव। सो सुख उमा जाई नहीं बरना। आज माथ लगा के माता पार्वती किहिस, दाई, तोर बेटा ह बेटा नोहे, जगत के भगवान हे, अद्भुत लीला करने वाला हे। कुछ समय बाद एक झन बाबा जी आही, अउ बाबा जी आही त ओकर संग भेज देबे। कौशल्या किहिस, हम नी भेजन महाराज, कोनो काल के पाहन। भेज देबे दाई, ओकर फायदा ये हे, जाए के बेर बेटा जाही अउ संग में बहू धर के आही। कौशल्या कथे, वइसन हे त बाबा जी ल अभी बला। अरे अभी लात नहीं बने, खाही कमाही राज करही बढ़िया। कुछ समय बाद किहिस त राम दाढ़ी धाड़ी सभी बनवा भेज देबे। बंद करे ती घटना। भगवान भोलेनाथ प्रभु के दर्शन करिन अउ माता पार्वती कथे, देवी, परमानंद प्रेम सुख फूले। जे सुख मोला मिलिस, ओकर वर्णन नहीं कर सकों देवी। यह शुभ चरित जान मैं सोई। अतका सुनिस तहन माता पार्वती कुल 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 हाँसे वो। भोलेनाथ कथे, "अरे सुख मोला मिलिस, राम के दर्शन मोला मिलिस, त ते काबर हाँसत होबे?" पार्वती किहिस, "महाराज, अउरहु एक कहहु निज चोरी।" सब बात ला बने बताए, लेकिन एक जगह ल भुला गे ते। तदेरा मोला, ते ह तिहाँ बइठे, ते का जानबे? ते गे तहन महूँ तोर संगे संग चल देंव। देखेंव तोला धक्का मार मार के भगात हे, कोई तोला दर्शन करे नइ देत हे। त कौशल्या के भीतरी में लेगिस ते दासी कोन ए जानथस? त मिही त हरों किहिस वो। अउरहु एक कहहु निज चोरी। पति पत्नी के बीच में जब ये मधुर प्रेम हो और भगवान के कारण ही श्रृंगार हो, त दुनिया में वो कैलाश, नाम के कैलाश हे, लेकिन उहाँ जाबे त बैकुंठ हे भाई। घर में देखना भोलेनाथ के सांप अउ मुसवा, अउ सांप अउ मुसवा मन कोन ए? जन्मजात दुश्मन ए, ओमन ला सिखाए के नहीं, ओमन उहाँ जन्म लेके ही सीख के आए रथे। सांप अउ मुसवा एक जगह रही, मुसवा नहीं बाँचे, कोई शक के बात नहीं हे। बइला अउ बघवा ल एक जगह रख के देख ले, एक दहाड़ मारही त बइला ल हार्ट अटैक आ जाही। लेकिन ये सब महादेव के घर में, उंकरे घर बइला, उंकरे घर बघवा, उंकरे घर मुसवा, उंकरे घर सांप, उंकरे घर मयूर। मयूर सर्प ल खाथे भैया, लेकिन सब विपरीत से जन्मजात दुश्मन उंकरे घर, ओकर बाद भी भोलेनाथ के घर स्वर्ग हे। काबर? ओ घर में एक दूसर बर प्रेम हे। जे घर में प्रेम हे बहिनी हो, उही स्वर्ग हे। कोनो कर स्वर्ग खोजे के जरूरत नहीं हे। जिहाँ देरानी जेठानी भाई भाई बनत हे, ओकर से बढ़ के स्वर्ग नहीं हे घर में। और जिहाँ खुद के पति पत्नी दू झन रथे, ते मन नहीं बने। मैं कई झन देखे हूँ, पति अउ पत्नी दू झन रथे, ते मन ह एके ठन अस्पताल में जाथे, नाम नहीं धरों, एके अस्पताल में दूनों झन डॉक्टर डॉक्टरिन, दूनों झन अलग अलग खोली में रथे। एकर से बढ़ के नरक नहीं हे। तो बस ये कहना चाहत हों, जीवन में परस्पर परिवार में प्रेम हो, हमर तुहर जिंदगी राम बर हो, इही जीवन के मूल लक्ष्य हे। न जग छोड़ो, न हरि भूलो, कर करम जिंदगानी में, दुनिया में ऐसे रहो, जैसे कीचड़ में खिला कमल रह लेता है पानी में। बोल सीताराम भगवान की जय। चलो आरती के तैयारी करो, तब तक। गाना मारना गुरुदेव। हैं? गाना देने का था। हाँ, कमलेश, हिमांशु वर्मा 100 रुपया के श्रद्धा सुमन प्रभु चरण में समर्पित करे हे। चलो, आप सबसे निवेदन हे, अपन अपन जगह में खड़े हो जाओ। खड़े होए से फायदा ये हे कि तुरंत कनिहा पीरा, माड़ी पीरा मारथे। अब भगवान के जब आरती हो, निश्चित ही खड़े होना चाहिए। जेला विशेष कोई समस्या हे, ते मन बैठे रह सकथो। आवा, जुर मिल के तन मन प्राण सहित आरती दीप जलाय के धरूं हृदय में ध्यान, शरण परे हैं लाज रखो, हे मेरे श्री राम। जिस घर में हो आरती, चरण कमल चित लाई, तहाँ हरि वासा करे, ज्योति अखंड जलाई। आरती सब देवी देवतन की, जय सिया राम। आरती सब देवी देवतन की, जय सिया राम। आरती श्री रामायण जी की, जय सिया राम। आरती ललित ललित सियापति की, जय सिया राम। जय सिया राम बोलो जय राजा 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 राम। जय राजा राम करो भगत मिल आरती रामायण की। सब करो भगत मिल आरती रामायण की। सब करो भगत मिल आरती रामायण की। सब करो भगत मिल आरती रामायण की। हरि ओम। हाथ जोड़ के अपन अपन इष्ट ला एक बार नमन करो कि भगवान जे कृपा हमर ऊपर बरसे हे, आज खुशी के बेला, सत्संग के बेला, इसने सदा तोर स्नेह कृपा बने रहय। आवा महाकाल के शरण में चलन। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। अपन अपन जगह परिक्रमा कर लो। ओम यानि कानि च पापानि जन्म जन्मांतर कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणाय पदे पदे। बोलो समस्त देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। ये दे नरियर ला टोर दे भैया, अउ जतका प्रसाद बनाना हे तेला भोग लगा के बंटवा देबे, आरती घुमा दे। गुड्डू सूत गे वो, अबे लाओ। आओ, आओ। अयोध्या में जब चारों भाई के आगमन होइस, पूरा अयोध्या वासी मन आनंद मनइस, देवता मन फूल बरसइन। पुण्य धरती ग्राम भाठा कोकनी के पवित्र माटी में आज हम सब ला भी ये अवसर मिले हे आदरणीय वर्मा जी के परिवार में परम आदरणीय भैया श्री भागीरथी वर्मा जी, नाम ला दुलरवा बेटा के जन्मोत्सव में हम सब सकला हन। तो अयोध्या के खुशी आज ये अंगना में दिखत हे। आप और हम सब ओकर नामकरण और उत्सव की ओर चलन। कहे जाथे कि विधाता ने जो लिख दिया छठी रात को अंक, राई घटे ना तिल बढ़े, रहो रे जीव निसंक। छठी के दिन सब देवी देवता मन आशीर्वाद दे बर आथे, कथे आप सब भी देवी देवता बन के आहो। आवा, निवेदन हे, बुला ले। सबसे पहली मैं नाम आपके भी घोषणा कर दूं। कति हरे पूर्व अउ दक्षिण, कति हरे, कति पूर्व, पूर्व। हाँ, ठीक। जब भी लइका सुताना पूर्व डहान, तो ये लाडला दुलरवा वर्मा परिवार के दुलरवा बेटा, जेकर नाम दिव्यम वर्मा रखे गे हे। दिव्यम वर्मा दिव्य आत्मा हे, पुण्य आत्मा हे, जेन माता पिता के दुलरवा बन के वर्मा परिवार के घर में खुशी बन के, आनंद बन के आहे। आवा दिव्यम दीर्घायु हो, यशस्वी हो, आप सबके आशीर्वाद मिले, आने वाला समय मंगलमय हो। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलं गरुड़ध्वजा, मंगलं पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। बोल सीताराम भगवान की जय। सुखिया बसे संसार सब, दुखिया रहे न कोय। यह अभिलाषा हम सबकी, हे भगवन पूरी हो। बोलो सीताराम भगवान की जय। जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाल आए गा भैया, तोरे घर लिए अवतार, सुहर मंगल होवत हे ना। यार, तोर छट्ठी कोई पियइया नहीं हे, नशा तोला हो गे। आवव, चलो जुर मिल के आनंद लेवन। जानत हे लइका मन ला रामायण वाला मन रोवाथे कहिके, बहुत समझदार हे। जनमे ललन बड़ भागी, माता पिता अनुरागी हो। ये मोर भैया तोरे घर बेटे। जुग जुग जीवे अमर रवे, बन के दाई ददा के प्राण, पाँव म कांटा झन गड़े, सुख राखे भगवान। जुग जुग जिए तोरे लाला हो मदन गोपाल आए गा भैया, तोरे घर लिए अवतार, तोहर मंगल होवत रामा, तोरे घर लिए अवतार, तोहर मंगल होवत। जुग जुग जिए तोरे लाला हो। बोल रामचंद्र भगवान की जय, कृष्णचंद्र भगवान की जय। आवव, कुछ परंपरा हे, दू चार ठन ओला निभात हों। अउ कैमरा हे तेकर सेती लाइन से आहू जेला कबो ते मन, अउ जे मन आहू ते मन ला बइठना नइ हे। अउ सब झन संग लेना हे नचई में, आवा, डिगडिगा डिगडिगा आनंद लेना हे। ओकर पहिली छोटे दादी दादा परिवार की ओर से स्वर्गीय यादराम वर्मा जी और माता सावित्री बाई छोटे दादी दादा के द्वारा 751 रुपया के श्रद्धा सुमन भगवत कथा में समर्पित होहे। भगवान